जय धर्मेश, जोहार। कैसे हैं? आशा करता हूँ कि धर्मेश बाबा चाला कृपा से अच्छे होंगे। मेरा सरना प्रार्थना छत्तीसगढ़ी यूट्यूब चैनल में आप लोगों का स्वागत है। आज मैं पकरी टोली सरना प्रार्थना सभा रखा गया है, उसको दिखाने वाला हूँ। वीडियो में बने रहिए। पुलिया सभी निकल गए हैं। लगभग 55-56 किलोमीटर सफ़र करना है अभी। कुसमी रोड पकड़ रहे हैं। कुसमी रोड अभी छोड़ेंगे, जशपुर रोड में भी जा रहे हैं। कार्यक्रम स्थल पहुंचने वाले हैं। 65 किलोमीटर सफर करने के बाद हम लोग कार्यक्रम स्थल पहुंचे हैं, पकरी टोली। अक्कुन ख़ेख़ेल पूजा ननोत, धर्म बात मित्र आसी, है ना? तो ई अड्डा नू ई बग्गे बग्गे आलर गे आशीर्वाद मनो, सुख मनो ख़क्खरो। ख़क्खरो, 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 ख़क्खरो। और अगले साल ती नमा गे इसन बहुत कोहा विशाल भव्य आयोजन नन्ना रई। नमा गे अगले साल की अक्कुन ती इन्ना ती तैयारी नन्ना रई। बस नीम सदस्य की प्रति 49 रुपया जमा ननके इसन कम से कम लाखों आलर गे नम्है श्रद्धा और विश्वास इजा जगो, जगो, जगो कालो, जगो कालो। और नम्है आलर ता भटकाना होरमा आलर नम्है धर्म और नम्है समाजन अख़ोर। ताकि जय चाला आयो। जय चाला आयो। होरमर धर्मेस गही सरना एड़पा गही शक्ति झंडा स्थान ती मुन्दभारे ख़ेख़ेल पूजा करदम। हे सत धर्मे, एम्है होरमर गही संगे संगे ख़ेख़ेल पूजन पत्तर के आओ, एमा गे होरमर गे धर्मेस सरना एड़पा ती आशीर्वाद चिके। जय सत धर्मे। जय सत्य। थोड़ा थोड़ा चिआ। ओंघोन बचिया, जय चाला आयो, एम अक्कुन चार चिआ की ख़ेख़ेल पूजा नना लगदम, इन्ना एम चाला आयो गही शक्ति, सखुवा मन्ने नू बीर अम्मे, शक्ति अम्मे, एरर की रिझ मंजकम, खुश मंजकम, आ शक्ति दिम इसन चिके। जय चाला आयो। हे करम बाबा, करम मूली आशीर्वाद चिके और एमा गे करम मूली ती आशीर्वाद चिअर की इन्द्रिम भी काम धंधा नू हुरमी तरक्की उन्नति बढ़ोतरी चिके। जय करम बाबा। हे शक्ति खुटा मुड़मा के वजह से आलर नमन मुक्कर बच्चियर, खल्लेन बच्चियर, नमन ऐसा ऐसा ठीक नंजर चर्च ले, ई सरना झंडा के रूप में चाला आयो ना, ई झारखंड क्षेत्र नू गा एतना ज्यादा विस्तार चिआ लगी रई, एकदम ने ताकरा लगी रई, शायद निर्भय सम्मान लगी रई, से ले ये झंडा, सोने का झंडा, चाला आयो के झंडा, ये झंडा नाम बढ़िया सेवा पूजा में तो रहो। ये क्या सिखाता है, क्या ज्ञान देता है? ये शांति और क्रांति जरूरी, जीवन में सुख और दुख, जीना और मरना दोनों साथ रई। से लेखे वाले की समाज का धर्म का कोई आलोचना करता, निंदा करता है, जुल्म करता है, उसमें सब आदिवासी सरना परिवार के लोग सरना में जमा हो, सरना में इकट्ठा मना और होरमर कुचा एकासे मना चिओर, लेकिन नम्है क्रांति की विचार दिम मल्ला, नाम एलता दरको करदत, आपस आपस में लड़दत, आपस आपस में लड़दत, एक दूसरा ना, नन्ना धर्म तरा केरर, आरिन गा नाम पोलदत, दूसरा दूसरे कोड़हा लगा का लगे यार, नमन ऐसे अलग आरिन गा पोलदत, लेकिन नाम ही ना, पूजा पूजा नू और झंडा झंडा नू लड़चका कुदत नहीं। बस अब हम समझदार बनेंगे, समाज विकसित करेंगे और समय रहते हुए हम सभी को गले लगाएंगे, चाहे कोई भी हो। अन्य मग आशीर्वाद चिके। जय चाला आयो। एम सिंदरी चिआ लगदम, एम्है सिंदरी चिअनन पत्तर के आशीर्वाद चिके। सिंदरी चिअर की एम पूंप चिआ लगदम, एम्है पूंप चिअनन पत्तर के और हँसी खुशी प्रेम चिके, प्रेम चिके। एम पूंप चिअर की अक्कुन तीखिल चिआ लगदम, एमा गे होरमर गे करम मन्ने ती आशीर्वाद नेके। हे करम बाबा, नीम जब भी पूजा नू करम मन्ने जरूर होके बाके, हे करम बाबा, एंग्है काम धंधा नू तरक्की चिके। एंग्है ख़द्द ख़र्रर गे तरक्की चिके, धन दौलत, एम थोड़ा भी ननोम ते वृद्धि चिके, एकासे ओन्टा ख़ेस्स नाम चाख़दत थोड़ा ढेर बग्गे मनी, से लेखा, चेड़ो हो ओन्टा आयो बाल की, एन करम मूली गही नामे, इकला धर्म गुरु चितरंजन धर्म बाबस तिंगियस, और नन्ते जब करम मन्ने गही नामे नना हेलरकन, और बिहनी छिटा हेलरकन, और नन्ते एन इकला मनम बकरचकन, एकसन एंगा गे पाँच उड्डू मनालिया सन, 15 उड्डू मंजा, एकसन 15 उड्डू मन्ना रहचा, असन 25 उड्डू मंजा, एन्ने बअर की करम बाबस आशीर्वाद चिच्चस। सबसे कोहा शक्तिशाली नमा नू कम करा, सब नमा गे खाली पड़ी और नामे मिन्ना गरीब, गरीब रअदत अदिन ओथरना रई। जय करम बाबा। अक्कुन तीखिल चिअर की आशीर्वाद नेआ लगदम। एम्है तीखिल चिअनन पत्तर की और करम मन्ने ती आशीर्वाद चिके। जय करम बाबा। कितना चौधार की जय करम बाबा। जय करम बाबा। जय करम बाबा। अक्कुन शक्ति झंडा नोड़ा दिन। आयोगर, उपास आयोगर के टटोड़ा और बढ़िया से अक्कुन नाम इजतोत होरमा गे तो भाव से नमा गे आशीर्वाद। होना रई, है ना? अदिन बड़ा सुंदर तरीका से मनाए, तो जोरदार धर्मेस सरना एड़पा गही एकासे शुरुआत मंजकी रहचा, और रोहतासगढ़ ती शुरू मंजकी रहचा, जो कि इन्ना रोहतासगढ़ भी अगले महीना, जनवरी की महीना नू नमा गे 11 या 12 या 13 तारीख इस्तेक उरखना रई, और करम मन्ने गे आशीर्वाद होना रई, आ करम मन्ने ती करम बाबस की तुम आशीर्वाद ख़क्खरकी रई। इसन नीम मानिम करदर, तो एरके पाँच ठो शक्ति झंडा करम मूली ती ख़क्खरकी रई, ख़क्खरकी रई, अक्कुन नोड़ा लगदत। जय चाला आयो, एम होरमम निंग्है शक्ति झंडन एड़पा चाली नू इजता लगदम, एमा गे धर्मेस सरना एड़पा ती सुख शांति और प्रेम गही स्वभाव चिके। किरता दिन धरा, हम सब तो धरा, सब आयो धरा, सब धरा, धरा होरमर, होरमर जाए बाकी दोस्त, है ना? लगे, जय सरना आयो, एम होरमम निंग्है ख़द्द ख़र्रा चाल चिआ लगदम। एन्देर बअना रई, चाला आयो नाम एन्देर पड़रा, एकासे पड़रा, चाल चिच्चा नमन डहरे तालिया, चाला तरा बअर दिखर के नाम उल्टा तरा कादत। एकासे खुश मनो। नम्है चाला आयो, चाल चिच्चा। भगवान एक है। भगवान एन्देर रई, एक है। उसी सुपर पावर को हम लोग माँ भी कहते हैं, उसी सुपर पावर को बाबा भी कहते हैं। नीन धर्मे रअदय बंगा आयो, बंगा मतलब पिता, और यो मतलब माँ। देवंत नाम अड्डो भी, बई कौन बई? गाय बई कौन बई? एन्देर बई माँ, और नेकन बई चाला आयो। मेंजकादर, नेन मेंजकादर, नेन मेंजकादर, अपन मेंजकादर मला। तो आद का माँ बाप के आद बुद्धि ची अइय्या अमृत रई, अदिन शरीर नू चाला आयो तो पूरा शक्ति रई, अमृत बनी, चाहे अदिन गुबरी नू, अदिन पेशाब नू, अदिन शरीर हर मी चीज नू अदिन शक्ति रई। एन्देर बई आद माँ, एन्देर बई आद नेकन बई चाला आयो नू, और नाम मामा बाबा सल नम्है हुरमी से थोड़ा थोड़ा करता की पुरचा करा। अक्कु ताकि किरतो दे दिन। ताकि जय चाला आयो, एम होरमम निंग्है शक्ति झंडन इजता लगदम, एमा गे होरमर गे आशीर्वाद चिके। जय धर्मेस सरना एड़पा। चक्का दुबा के जय धर्मेस सरना एड़पा। जय धर्मेस सरना एड़पा। तैयार रअदर? देख, ठीक रई। अक्कुन एंग्है धर्मेस सरना एड़पा गा आयोगर अपना छोटा सा परिचय तिंगर की, इधर अक्कुन धर्मेस सरना एड़पा गही शुरुआत ननोर। इस्तिकली एन वानी बाबस ती मोल कि नीन थोड़ा सा परिचय तिंगा चिआ, अदिगे बाद नू सरना एड़पा गही भजन शुरू मनो। हाँ, होरमारिन, इसन सौंसे जिया बरचका, होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे। एंग्है नाम हेके मनी उराँव, एम्है पद्दा बरगाँव राँव टोला और थाना सिसई, जिला गुमला। एम बरगाँव पंचायत ता पंचायत समिति हिकदन और एंग्है चितरंजन बाबा गुरु संगे पूरा समाजन पूरा झारखंड नू पद्दा पद्दा काला काला एम धर्मेसिन सरना एड़पा और जितना भी हन्ने भी अगुवाई ननदम, होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे। इसन बरचका होरमा पकरी टोली धरती नू, एंग्है नाम हिके बुधिया उराँव और एंग्है लोहरदगा, जिला लोहरदगा और एन 17 नंबर धर्म बाबा शाखा गही। इसन बरचका छोटे कोहाँ होरमारिन, भाई बहन होरमारिन जय धर्मे। एंग्है नामे हिके सुनीता उराँव और एंग्है पद्दा हिके बरगाँव राँव टोला, प्रखंड सिसई, जिला गुमला। और एंग्है धर्मेस सरना एड़पा शाखा 19। होरमारिन जय धर्मे। इसन बरचका एंग्है आयो बाबा, भाई बहिन और इसन जितना भी बरचका दाई धर्म अगुवा होरमारिन एंग्है सौंसे जिया तरती जय धर्मेस। तो एंग्है नामे हेके सबिता उराँव और एंग्है पद्दा मुड़मा मांडर और एंग्है जितना भी पकरी टोली धरती नू बरचका एंग्है अयंग बंग भाई बहिन, धर्म गुरु नम्है चितरंजन बाबस, होरमारिन एंग्है सौंसे जिया तरले जय धर्मे। एंग्है नामे हिके पिंकी उराँव, एंग्है पद्दा हिके हापामुनी, घाघरा गुमला जिला, शाखा नंबर, धर्मेस ही शाखा नंबर 1 गही धर्म आयो, और ओंगोन एंग्है सौंसे जिया तरले जय धर्मे। हाँ, तो ई पकरी टोला धरती नू बरचका आयो बाबा होरमारिन सौंसे जियन ती जय धर्मे। एंग्है नामे हिके करमी उराँव और एंग्है पद्दा हिके भड़गांव तेतरा टोली और भरनो थाना जिला गुमला। इन्दुम बरकी एंग्है सौंसे जियन ती जय धर्मे और ओंगोन जय धर्मे। होरमारिन जमे जमे जय धर्मे। एंग्है पद्दा हिके सिसई और थाना भी सिसई हिके और गुमला जिला। और इन्दम बरकी होरमारिन जमे जमे जय धर्मे। अक्कुन 3 मिनट की भजन मनो, अदिक बाद नू फिर मनो पूजा मनो, अदिक बाद नू कार्यक्रम शुरू मनो कालो। तो सचमुच धर्मेस सारना एड़पा, धर्मेस सारो। शांति चिके चाला आयो एमा। एन पहले पाड़ो, अदिक बाद नू ख़ोख़ा पाड़के ना, नेका नेका आलसी लग्गा लगी ख़ेक्खा चोदा वाला आलसी भूंगो कलो, ख़ेक्खा चोदा, नीम ख़ंदरा लग्गर, जता लग्गर का चोंगो। और जैसे करका, नाम हँसी खुशी प्रेम से अक्कुन होरमत मिलदार की, नाम चाला आयो की पूजा ननोत, धर्मेस सारना एड़पा की। जय सारना एड़पा। एन पहले पाड़ो, तसे नीम ख़ोख़ा ख़ोख़ा पाड़के, है ना, 3 मिनट की मात्र पूजा रई। जय चाला आयो। शांति चिके चाला आयो एमा। बहुत अच्छा मजे के साथ नू। शांति चिके निंग्है शक्ति झंडन इतार के पूजा नना लगदम। एम्है होरमर की संगे संगे पूजन पत्तर के आशीर्वाद चिके चाला आयो एमा। सात टिपा सिंदूर ले निंग्है देबदम। रक्षा सुरक्षा एखना गे आशीर्वाद, आशीर्वाद नेआ बरदम करम बाबा। करम बाबा, एम्है सिंदूर चिन्ह पत्तर के और एमा शक्ति शक्तिशाली कमके। शक्तिशाली कमके। रात काले पूंप लेले निंग्है हेद्दे बअदम। रात काले पूंप लेले निंग्है हेद्दे बअदम। हँसी खुशी प्रेम। हँसी खुशी प्रेम। हँसी खुशी प्रेम। हँसी खुशी प्रेम। नेआ। नेआ। बरना। बरना। इन्ना ई बेड़ा नू। इन्ना ई बेड़ा नू। जितना भी बरचका रअनर, होरमर गही जिया काया नू, एड़पा परिवार नू, हँसी खुशी चिके चाला आयो एमा। सात मोटा त्रिशूल लेले निंग्है हेद्दे बअदम। हे करम बाबा, एम होरमा अर्जी बिनती नना लगदम। एम्है होरमर गही, एम्है होरमर गही अर्जी बिनती मेनर की करम मूलिन ती, सखुआ मन्नन ती, धन दौलत सियामी, पैसा कौड़ी सियामी, ओन्ना मोख़ना नू सुधार, अतना पुंदुरना नू सुधार, व्यवहार नू सुंदरता, कत्था नू मधुरता, व्यवहार नू प्रेम चिके चाला आयो एमा। चिके करम बाबा। सात मोटा त्रिशूल लेले निंग्है हेद्दे बअदम। दौलत की बढ़ोतरी, उन्नति, तरक्की नेआ बरदम करम बाबा। जय करम बाबा। जय सत प्राकृति। अक्कुन नाम प्राकृति की स्वभाव नेओत। जय प्राकृति। नाम प्राकृतिक पूजा हिकदत मला। नाम प्राकृतिक पूजा हिकदत मला नाम। ताकि बाकी जय प्राकृति। एम होरमा प्राकृति की तीन प्रकार की फल चिअर की प्राकृति की स्वभाव नेआ लगदम। एम्है होरमर गही जिया नू एम्है प्राकृति की स्वभाव चिके, गुण निंदके चिके, और एम नेख़य हूँ निंदा आलोचना मा ननो, नेख़य धरमन एम निंदा शिकायत मा ननो, नेख़न हूँ मान पड़गो, नेख़य ओन्ना मोख़ना छी थू मा ननो। नेकन हूँ मान हिड़ोम खाड़ोम, नेकन हूँ डाइन बिसाही मान बओम। नमा गे, होरमम गे, प्राकृतिक स्वभाव चिके चाला आयो एमा। जय सत प्राकृतिक चाला आयो। जगह अपन अपन ख़ेक्खा, अड्डन ख़ेक्खन, जो अंदर ते गोड़ लगा, अपन अपन। अक्कुन नाम होरमत धरम बिल्ली दगोत है ना? दगोत का मल दगोत? इन्ना सचमुच धर्मेस गही चाला आयो गही शक्ति के रूप नू अक्कुन होरमत नाम धरम बिल्ली दगोत, तो अक्कुन बढ़िया से पद्दन ता जितना भी नायक पुजार बाबा रअनर, आर गही पद्दा तरते और छत्तीसगढ़ तरते ओन्टा धरम बिल्ली लग्गरो, अदी बाद नू जितना भी पइहर बरचका रअनर झारखंड ती, आर गही ख़ेक्खा ता ओन्टा बिल्ली लग्गरो। तो ताकि सुरु नू, जय चाला आयो, जय चाला। जय धर्मे। जय धर्मे। धरम बिल्ली दागे धर्मे आदिवासी कुड़ुख बायरो। धरम बिल्ली दागे धर्मे आदिवासी कुड़ुख बायरो। उपास हुई करना रई, ईरिन अक्कुन नाम बढ़िया से अक्कुन उपास तोड़ोत, उपास तोड़ना ती पहले इसन बाबा गर रअनर, तीन झन बुजुर्ग बाबा रअनर, एका गुट्ठी पोल्लनर, आर गे पुड़ी रई तो पुड़ी, या मंडी रई तो मंडी, आर गे चिअर की नाम करम, हाँ, करम उपास गे अक्कुन रई, तो ईर गे अक्कुन उपास तोड़ोत, तो बाबा गर ओक्ता, एकठन ओड़न चिआ जल्दी से। ए, सुन ला। बाबा गरिन, तीन जन बाबा गरिन सेवा नना पहले, करम मौली के उपास मतलब माँ बाप का सेवा, बुजुर्गों का सेवा, ने कमजोर रअनर, नना पोल्लनर, ओक्का पोल्लनर, कुद्दा पोल्लनर, आर गे पहले सेवा ताल उतरम है। तो ख़ोख़न आशीर्वाद होके अक्कुन मला, अक्कुन उपास तोड़ना से ख़ोख़न होना रे अक्कुन मला, है ना? देखो, ककल होरमर, अक्कुन मला। हाँ, हम बाबा मन के दे, पुड़ी बने बनाल हो। पुड़ी बने बनाल हो तो बाबा मन के दे, ई तीनों जन देखन बाबा मन ने उठे पारतो ना, एक दो गो बुजुर्ग मने, एगो माया, आयो मने बैठे पारतो, है ना? आशीर्वाद है, ख़ोख़न होके, है ना? तो ई लेखा अक्कुन, ईर अपना अपना, एन्देर एन्देर लगे उपास रहचा, अदिन तेंगोर चिओर, है ना? होरमारिन सौंसे जिया ती जय धर्मेस। एंग्है नामे बंधन उराँव कइटमा। एन एंगा गे तीन दिन ही करम मवासी उपास खटकी चा उपास नंजकाचकन, एंगा गे दव लगिया, अच्छा लगिया। इरुम बअर की एन जय धर्मेस। ए बिमला आयो और आशा आयो। एंगा गे तीन दिन उपास अखरा। एंगन आयो बाचा गे बिट्टू। एंगा गे सुख शांति जमा करो बाचा। और एंगा गे ओन्टे कला तिखिल चिच्चा और एक कला सम्मो। इतना भी बन जाए। ओर्मारिन जय धर्मे। तीन दिन ही उपास चिच्चा आयो एंगन। ओन दाना तिखिल और ओन किला सम्मो एंगा गे चिच्चा। जय धर्मे। ओर्मारिन सौंसे जिया ती जय धर्मे। एंग्है नामे अगस्ती उराँव, एन कइटमा ता हिकदन। और एंगन आयो बाचा, बिटी, निंगा गे पाँच रोज उपास चिआ देलेन बाचा। और एन बाचन, आयो, एन गा बल्लेन, एन एन्दरा नन्ना रई अदिन हूँ बल्लेन, निंगन तेंगना पड़रो, एन्दरा उन्ना मोख़ना रई अदिन हूँ तेंगाय बाचा। आयो एंगन बाचा, बिटी, निंगा गे दू ठो फल चिआ लेन, एक मत दियो टाइम नू दू दू ठो फल और एक गिलास सम्मो बाचा। और आयो एंगन पाँच रोज ही उपास चिचकी रहचा। बस इतना ही बहन। जय धर्म। जमेरिन सौंसे जिया ती जय धर्मे। एंग्है नामे असीमा उराँव हवेन, कइटमा ता हवेन, और एंगा गे तीन दिन ता उपास रहचा, तो एन पैरी बारी गा एन्दरा हूँ मल्ला मोक्का, शाम बारी तीन ठो केला और सेव संतरा बस मोक्की रएन और इरम ती और ओन गिलास सम्मो, इरम बअन की जय धर्मे। होरमारिन एम्है सौंसे जिया तरती जय धर्मे। तो एंग्है नामे हके ज्योति उराँव और एंगा गे आयो उपास और पियास चिच्चा तीन दिन ही और आयो बाचा तीन दिन ही उपास रहे बेटी और निंगा गे शाम बारी ओन्टे कला तिखिल और ओन गिलास सम्मो चिच्चा। आयो ही एन्ने आशीर्वाद, एन्ने दुआ, एन्ने बाके ये सौंसे जिया तरती और जय धर्मे। जमेरिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्म। एंगन आयो बाचा, बिटी तीन दिन ही निंगा उपास चिआ लेन, एन बाचन आयो एन गा छौरिया रएन, एन्दरा एन्दरा उन्ना मोख़ना एन ओंगोन का पुल्लोन बालेन, मला बिटी ओंगे चिए, एन्दरा गे पुल्ले बाचा, और एंगा गे तीन दिन उपास चिच्चा, एंगा गे ओन गिलास सम्मो चिच्चा, तीन फल फूल चिच्चा, अदिन की एन उंडअन मोख़न की इन्ना पूरा नंजन, आयो ही एन्ने ताकत, एन्ने दया मया रई। अगर एन्नेम आयो ही दया मया रओ, जमेर गे, जमेरिन जय धर्म। होरमारिन जय धर्म। एंग्है नाम है परबल उराँव, कइटमा ता। 11 से तीन दिन है उपास। दो ठो फल चिचकी चा, उनका सम्मो। अभी आई के जय धर्म। निमा गे होरमर गे उपास ख़क्खरो है ना? चाही निमा गे, नेकन गे चाही? ढेर बग्गे गे होरमर गे ख़क्खरो, ताकि जय चाला। अक्कुन नम्है मुख्य धर्म आयो रई, जय मिला, अदिगे एकासे एकासे ख़क्खरा थोड़ा सा तेंगो, अदिगे बाद उपास तोड़ाई। सबसे पहले नम्है बुजुर्ग बाबा रअनर मला, आरिन सेवा ननर की, आरिन ख़ेक्खा नोड़ार की, खेड्डे नोड़ार की, अदिगे बाद आर गे कुछ न कुछ चिअर की आशीर्वाद ननर। इन्नन ती नीम हूँ अपन आयो बाबा गने नीम हूँ अमके केबा, नीम हूँ अमके पड़गा, आर गे चलते दुनिया बनी, आर गे चलते नम्है दुनिया नू सुख शांति ख़क्खरी, तो आरिन नीम हूँ अमके केबा, है ना? ताकि जय मिला धर्म आयो। ई पकरी टोली ता धरती नू बरचका छोटे बड़े होरमय और एंग्है गुरु बाबा चितरंजन उराँव और सबिता उराँव और पिंकी धर्म आयो और सुनीता धर्म आयो, मनी धर्म बाबा और भी रअनय। तो इन्ना होरमयन सौंसे जियन ती जय धर्मे। एंगन चाला आयो, चाला धर्मेस एंगन उपवास और पियास चिच्चस और बाचस, हे बेटी, नीन उपवास और पियास ननय, निंगा गे एन ताकत मेख़ा लगिया, बेटी निंगा गे बहुत परेशानी रई, लेकिन इन्ना निंग्है आलय बेड़ारका रअनय, लेकिन निंगा छत्तीसगढ़ नू बेद्दना खोजना पड़रो बेटी, नीन अमल से, और काला नीन पूरब तरा निंग्है धरम बाबस रअदस, और धरम आयो रई बेटी, काला बेद्दय, और इन्ना आलय सिखाबओर, और छत्तीसगढ़ नू एन्दा बग्गे आदिवासी आलर रअनय, होरमन एकजुट ननय बेटी बाचा, एन कभी हिम्मत मा हारचन, इन्ना एंगा गे तीन रोज उपास चिच्चा, और बाचा, काला बेटी दू जुआर नू ओन्टे फल मोख़य, और मनवा ख़द्दन सेवा ननय बेटी, निंगा गे एन्दा सेवा ननय बेटी, आन्दा चाला आयो चाला धर्मेस निंगा गे सहयोग और सहारा रअदस बेटी। ई धरती नू, इन्ना पकरी टोली ता धरती नू, जितना भी मनवा ख़द्दे बरओर, होरमन सेवा ननके बेटी, होरमय इन्ना सुख और शांति ख़क्खरो, ईरम बअर की हुरमीरिन सौंसे जियन ती जय धर्मे। जय मिला ही एड़पा सामने धर्म मंडप नू बरचका होरमा सन्नी कोहा। हाँ, पहले वो, होरमा सन्नी कोहा बरचका आलर प्रसाद रूपे नू होरमर प्रसाद झोंकोर की। उपास तोड़ना शुरू मनो कालो, उपास तोड़ना ती पहले बाबा गे सेवा नना के बात करके जल्दी जल्दी नना के बाहर। ताकि जय चाला आयो, धर्म बाबा की जय चाला, जय चाला, जय चाला। अक्कुन मंजे धर्म आयो की अगुवाई नू बढ़िया से, हर मोक्ता मिया, हर नोड़ताय, अक्कुन ना, इन्ना ती अपन आयो बाबा गर गुट्ठिन हूँ अमके केबा गुट्ठी और अमके दुख चिआ, इकला हूँ दुख तकलीफ मल मनो, है ना? ताकि जय चाला, जय श्री सीता कपड़ा लता। जन का करत हको, दो जन करा। जय मिला आयो का वीडियो बना।